कल्याण कॉलेज के कार्यालय के कार्य इतना जल्दी हो जाही, मैं कभी सोचे नहीं रहेंव हो। तो जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के हमर मिनी व्लॉग में। और मैं जात हूँ अपन कॉलेज, काबर जात हूँ लास्ट तक आप मन देखहू तो पता चल जाही। सब बोलथे कि लड़की मन के कोई घर नहीं होय संगवारी हो, लेकिन एक घर ला देखे हो ना तो मोर मन में बहुत ज़्यादा उत्सुकता है कि जब भी मैं पैसा कमाहूँ ऐसे घर अपन लिए बनाहूँ। और भिलाई छोड़ के जाए के बाद पता नहीं यहाँ का का हो गए, यहाँ ग्लोब चौक से ग्लोब ही गायब हो गए। तो मौसम के तरह इंसान, इंसान के तरह मौसम भी यहाँ बदलत रही संगवारी हो। एक कन में पानी गिरे, एक कन में मतलब धूप हो जाए। तो यही खूबसूरत नज़ारा के आनंद लेते हुए हमन फाइनली पहुँच गेन अपन कॉलेज में। तो महानदी द्वार से प्रवेश करते हुए भिलाई के सबसे पुराना कॉलेज कल्याण कॉलेज ला ही माने जाथे संगवारी हो। तो हमन फाइनली पहुँच चुके हवन। कौन कौन यहाँ से पढ़ाई करे हो, पास आउट हो, कौन से ईयर में, तेला कमेंट में जरूर बताहू। मैं तो अभी हाल ही फिलहाल में पास आउट हों यहाँ से और अपन मार्कशीट ले बर मैं यहाँ आज पहुँचे रहे हूँ कल्याण कॉलेज में, जो कि मार्च के आगे है। मार्च से ही प्लानिंग बनत रहिस हे मार्कशीट लाए बर, जो कि सितंबर में जाके पूरा होवत हे। और ये हरे कार्यालय, जहाँ से जितना भी कार्यालय के काम होथे वो यहीं से होथे। मोर दोस्त यार मन तो नहीं आ रहिस, लेकिन डोगेश भाई मन आ रहिस, वहू मन ह मोर इंतजार करत करत थक गे तो सूत गे रहिस हे। और ये देखो, मैं एडमिट कार्ड दे दे हूँ मोर मार्कशीट ले बर। कभी भी आप मन मार्कशीट लेते हो ओरिजिनल वाला, तो एडमिट कार्ड ला अपन संभाल के रखे करो, नहीं तो आवेदन लिखे ल पड़थे संगवारी हो। एडमिट कार्ड गुम जा रहिथे तो वैसे मार्कशीट मिल जाए। हमारा आखिरी अमानत अब खत्म हो गया, हमारा रिश्ता ना। गाइस, हम लोग जा रहे हैं, बाय बाय कल्याण कॉलेज, तुम्हारी बहुत याद आएगी हमें। कुछ पाए बर कुछ खोना पड़थे, ये डायलॉग तो आप मन बहुत बार सुने ही हो। तो ये पेड़ में लटके बरबट्टी के साथ हमर ब्लॉग ला इही कर समाप्त करथन। इसने ब्लॉग देखे बर चैनल सब्सक्राइब कर दो, वीडियो लाइक कर दो। बाय बाय।